भैया, तीन गिलास निकाल देबे तो। ठीक है भैया, आओ। ये ले ले। ये ले रे। भैया, मोर में पादा नमक डाले हे? हाँ, हाँ भाई, डाले। बनथे ते पादा नमक ला पानी में घोर के पी लेन बे। अबे, माँ कसम। का होगे भैया? एक मोर 10वीं क्रश हरे बे, 11वीं 12वीं पढ़े बर महासमुंद चल दे रहिस हवय। कहाँ, कहाँ? भाई, ओला मैं 10वीं में ना लेटर दूहूँ कि ना, ये लिख के राखे रहेंव भाई, आज ले ओला नहीं दे सकेंव यार। त अभी काय बिगड़े हे, जान त नहीं पोर, दे दे, धर। माँ कसम। आओ। चल, त मैं दे के आथों। हैं? ये क्या हो गया? अबे, सब बने बने रही त ठीक हे, अउ कहीं ऊंच नीच होगे त भाई, पूरा तेंदूकोना भर के मोला बनेच मारही, तो कलंक हो जाही यार। पूरा फट्टू आदमी हस का बे भैया। भाई नागेश, जा ना मोर बल, ते दे दे न भाई, ते लइका हस बे, तोला कोई कुछु नहीं कहय। हाँ, ले जा। सुन तो, ये ले धर। ए का हरे? खोल के देख ना। कइसे हस ते? मोला बहुत अच्छा लगथस, मन करथे कि सारा लेटर में मोर नामे लिखे ल भुला गेंव। मजा आथे नहीं?